राम राम भाई सारया नै। हरियाणवी स्कॉलर चैनल पर आपका स्वागत है भाई सारया का। जो भी बालक भाई मेरी गैल जुड़ रहे थे पाछले 3-4 महीना तै, उनका भी भाई, और जो भी इस वीडियो नै पहली बार देख रहा है भाई, इस चैनल पर पहली बार पहुंचा है, तो उसका भी भाई स्वागत है। भाई आज का दिन भाई बहुत इंपॉर्टेंट है, थारे खातर भी, मेरे खातर भी भाई, क्योंकि भाई आज जो भी भाई मैं पाछली 4-5 महीना तै मेहनत करण लाग रहा था थारे खातर, भाई उसनै थारे आगे पेश करण का टाइम आ गया है। तो भाई आज आपां लॉन्च करण लाग रहे हैं भाई थारे एचटेट खातर, टीजीटी पीजीटी इंग्लिश आले बालकां खातर भाई कंप्लीट नोट्स, ठीक है। और कंप्लीट का मतलब है भाई कंप्लीट नोट्स। भाई थमनै जो थारे 60 नंबर पार्ट बी के और भाई 15 नंबर थारे पार्ट ए के, 75 नंबर खातर भाई थमनै कित्तै नहीं भटकणा। सारा भाई, सारा का सारा मटेरियल थमनै मैं प्रोवाइड करूँगा, ठीक है भाई। तो क्वालिटी किसी है, वा थमनै आगे दिख जाएगी भाई। अगर भाई मैंने जो इतनी मेहनत करूँ था भाई मैं, थम कह्या करते सर नोट्स का के चाल रहा है, के चाल रहा है भाई। नोट्स इब भी चाल रहे हैं बनने, सही बात तो या है, ठीक है। जो जो बना दिया वो थमनै दिखाऊँ हूँ, क्योंकि भाई बालक कहण लागे जी पेपर लोवै है, जो जो बन गया वो दे दो। तो आगे चलो, आगे वीडियो में बताऊंगे। ईब जाणो भाई मेरे बारे में, मैं कौन हूँ। तो भाई थोड़ा सा ब्रीफ भाई, ऊँ बात देखो तो थारे भाई मैटर नहीं करता कौन हूँ कौन नहीं, पर थोड़ा सा जस्ट भाई ब्रीफ खातर टीचर के बारे में भाई थोड़ा सा बेरा पट्या करे, थोड़ा सा होया करे, क्यूरियोसिटी होया करे भाई सबके भीतर में। तो देखो भाई, मेरा नाम है अजय मलिक, मैं हूँ भाई सोनीपत तै। भाई तुक्का मानो, भगवान की दया तै कुछ मानो, आपां भाई पेपर क्लियर होए पाछै नू सोच्या करां भाई म्हारा तुक्का लग गया। थम भी भाई थारा पेपर क्लियर हो जाएगा ना, थम नू सोचोगे भाई मेरी तो ठीक सधगी, मेरा तो इसतै बढ़िया तुक्का नहीं लग सका था। ठीक है, हर एक बालक नै या फील होया करे, अक बेरा ना भाई क्यूकर हो गया, क्यों होया करे यार, इसका रीजन है भाई इसके पीछे। क्योंकि भाई आदमी जब पढ़े है ना भाई, वो हर पेपर की तैयारी करे। नू तो है नहीं भाई, तम बचपन तै ही भाई नर्सरी क्लास में सोच ली थी मैं तो टीचर बनूंगा या मैं तो नू बनूंगा। आपां के करां भाई, आपां बेरोजगार हों भाई, जो भी आपां नै नौकरी मिल रहा, आपां उसकी तैयारी करां। तो भाई बात है भाई, एचसीएस तै लेके और भाई स्वीपर तक के फार्म भरे ओड़ हैं, और भाई स्वीपर में भी फेल होए ओड़ हां, सीधी बात बताऊँ मैं। तो न्यू करते करते भाई 8-7 साल चले गए भाई। फिर आखिर में भाई किसी दिन के हो, एक पेपर क्लियर हो जाए, फिर दो हो जाए, फिर तीन हो जाए, पाँच हो जाए हैं, 5-7 होए पाछे फिर आपां कितै ज्वाइन कर लिया, कितै भाई प्री में पास हो गए, मेंस में रह गए। तो न्यू करते करते भाई बहुत सारे पेपर दिए ओड़े भाई मन्ने भी, बहुत सारे में भाई 99% में भाई फेल होया ओड़ हूँ, जो 1% है उसमें पास होया, तो वो 1% भी भाई 8-10 है, ठीक है। तो नू सोचो तुम कितने पेपर दिए ओड़ हैं भाई, घणे धक्के खाए ओड़ हैं। तो आखिर में मतलब सुनो मेरी बात, के है भाई, एक मैं थोड़ा सा 2 मिनट का टाइम लेना चाहूँगा भाई। मेरे भाई टीचर थे, थे के हैं भाई, भी हैं भाई, रोहित सर भाई। भाई ये रोहतक में पढ़ाया करें। अगर भाई मैं इस वीडियो नै उनका जिक्रा करे बिना अगर आगे चला लूँगा तो भाई वो भाई जस्टिस नहीं होगा मेरे टीचर खातर, ठीक है भाई। यो बंदा जो रोहित है भाई, थमने रोहित, वो रोहित वैधवान नहीं है भाई, रोहित सर है भाई, रोहतक में पढ़ाया करें इंग्लिश। भाई इस बंदे ने ज्यूकर तो भाई छोटे बालक तै आंगली पकड़ के चलाना सिखाया करे ना भाई, न्यू मेरे तई, सब तई भाई जो भी पढ़े थे भाई, सब तई भाई जो भी उस आज तक पढ़ा को उन्नै बेरा होगा। तो भाई वो बंदा इतना जेन्युइन है ना कि उसतै ऊपर कुछ नहीं है भाई। उनने भाई वही बात है, जो भी आज भी जित भी मैं बैठा हूँ भाई, वो उनकी वजह तै है। तो भाई मैं आज इस मौके भाई उनका भाई बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँ हूँ। वीडियो तो कड़ै पहुँचेगी उन खातर, पर समझ गए ना तुम, तो मेरे भीतर में था तो मैंने कही। तो भाई बात इसी है। तो भाई न्यू है, मैं सोचूं भाई जो भी मैं आज तक मैंने ज़िंदगी में मैं सीखा है, करया है भाई, बहुत कुछ सीखा है। जो भी भाई नू कहा करता कोई कि भाई या इंग्लिश की किताब है, ठीक है, तो वा भी ले ली भाई, वा भी पढ़ ली, वा भी पढ़ ली, वा भी पढ़ ली भाई, 8-10 किताब पढ़ ली इंग्लिश की, ग्रामर की। फिर भाई आप वो पीवाईक्यू, वो पीवाईक्यू, भाई सब बेरा नहीं के के भाई बात है भाई, 8-10 साल तक पढ़ने लाग रहे हैं। तो भाई नू मत सोचियो अक भाई एक दिन में सफलता मिल जाए या भाई फिर आपां आड़ै किसी के भाई जैका तै लाग रहे हैं ना भाई, अपनी मेहनत तै लाग रहे हैं। जो आज के दिन हाँ भाई अपनी मेहनत तै, हाँ एक नौकरी भाई रिजाइन भी करी ओड़ै मैंने, करी ओड़ै भाई 1.5-2 साल करके भाई छोड़ी ओड़ै। अर नू ना भाई स्वीपर लाग रहा था, 40,000 तनखा थी भाई, छोड़ दी। ईब उस तै के बेटर हूँ भाई, उस तै घणा ही बेटर हूँ भाई, ठीक है। तो जो भी है, ठीक है, छोड़ो इन बातां ने। तो कुल मिला के बात के भाई, अपनी मेहनत तै ऊपर आना है भाई। अगर थम नू सोचोगे दूसरा किमे करा दे, तो भाई नहीं करा सकता। थमने भाई अपनी मेहनत तै थमने ऊपर आना है। तो बस भाई मेरे बारे में यो ही है। अक भाई मन्ने बड़ी मेहनत करी भाई, टीजीटी पीजीटी भाई, केवीएस के भी दिए भाई, इंटरव्यू में भी गया भाई, इंटरव्यू में रह गया भाई, और भी मतलब बहुत सारे पेपर दिए भाई। सीपीओ का भाई फिजिकल में रह गया, कित क्या में रह गया। तो मतलब के है भाई, 99% फेल होया हूँ भाई, 1% पास होया हूँ। तो ठीक है भाई, अपना थारे खातर भाई के ज़रूरी है, अक थमने इस बात तै के सीख लेनी चाहिए कि भाई थमने मेहनत करनी है, छोड़ना नहीं है भाई। छोड़ दिया तो रह गया। भीतर में भाई मेरे या थी कि मैं कुछ भी करूँ जिंदगी में, मैं पर हार नहीं मानूंगा। एक दिन ऐसा होगा भाई, मैं, मेरी मम्मी ने कहा करदा, अक एक दिन इसा होगा अक भाई मैं तो पक्का लागूंगा भाई, मन्ने कोई रुकणिया ही नहीं, सीधी बात है। आपां ने भाई जब न्यू सोची थी ना भाई, मैंने बीएड में एडमिशन लिया था, मैंने न्यू सोची थी कि मैं आज के बाद किसी भी पेपर में फेल नहीं होऊंगा। तो मैंने यो भाई अपने खातर न्यू, मतलब न्यू मानो मेरा टारगेट था कि जो भी पेपर मैं दूंगा उस पेपर में भाई मैं पास होऊंगा। और भाई उस तो बाद में मैंने कोई पेपर में फेल नहीं होया भाई आज तक मैं, ठीक है। चलो, वो बतेरा हो गया भाई मेरे बारे में। ये देखो भाई, यो थारा एचटेट का सिलेबस का भाई ब्रेकडाउन। ये थारे पेपर में कौन सी जगह तै प्रश्न पूछे जा हैं भाई। मेन मेजर जो पार्ट हैं, वे हैं थारे पांच पार्ट भाई। एनसीईआरटी है भाई, ग्रामर है, वोकैब है, लिटरेचर है और इंग्लिश पेडागोजी है। यो भाई थारा 1-2 साल तै नया जुड़ा है, तो आपां ने इसने भी नहीं छोड़ांगे, आपां ने सब काम करांगे। कंप्लीट का मतलब कंप्लीट। देखो, यो भाई थारा एनसीईआरटी जो है, इसने भाई थम मोस्टली जितने भी बालक फेल हो रहे हैं ना भाई, टीजीटी पीजीटी इंग्लिश वाले, वे भाई एनसीईआरटी नहीं पढ़ के जाते। सब तै मेन रीजन भाई थारा फेल होने का यो है भाई, जितने भी 80 पे, 70 पे, 75 पे रवे हैं, अगर थम सिर्फ एनसीईआरटी भी कर लो ना, थारा पार है भाई, थम ना कोई नहीं रोकणिया। तो आपां भाई यो भी देखांगे एनसीईआरटी। आगे चलो भाई, फिर थारी ग्रामर, ग्रामर तो भाई इंपॉर्टेंट है, सारे आपां के के करांगे वो आगे देखांगे। आगे देखो थारी वोकेबलरी है, लिटरेचर है भाई, और इंग्लिश पेडागोजी है, ठीक है। तो ये बात करेंगे भाई आपां एनसीईआरटी की, मन्ने एनसीईआरटी में थारे खातर के के करया है, ठीक है। तो देखो भाई, एनसीईआरटी में भी के के है वो देखो। सब तै पहला देखो भाई के है, मास्टर टेबल। भाई मास्टर टेबल के है भाई, कोई भी क्लास शुरू होने तै पहला, जो तो छठी क्लास शुरू होने तै पहला छठी क्लास के बारे में पूरी डिटेल है भाई, कि छठी क्लास में कितनी किताब हैं, तीन किताब हैं, पुरानी दो और एक भाई थारी नई पूर्वी। तो उनका भाई के उनमें कितने लेसन हैं, कितनी पोइम है, किस किस ने कौन सी लिख रखी है, तो नू पूरा हर क्लास का छठी तै लेकर 12वीं तक का नू है भाई। तो मास्टर टेबल पूरी होगी। फिर भाई थारा कैरेक्टर लिस्ट, पाठ के शुरू में के है भाई कि इस पाठ में कौन कौन से कैरेक्टर हैं, वा बात है। उस तै आगे भाई थारी समरी है, बढ़िया बढ़िया इमेज की गेला दिखाऊंगा थमने क्यूकर है। उस तै आगे भाई थारे पाछले 7 साल के पीवाईक्यू, जितने भी उस लेसन तै पीवाईक्यू आए उड़े हैं, वे भाई उस चैप्टर के नीचे लिख दिए मैंने टोक टोक के, ठीक है। और फिर हैं भाई थारे मॉक क्वेश्चन। भाई अगर तीन क्वेश्चन मॉक में जरूरी थे, ये पोइम है छोटी सी, उसमें भाई प्रश्न एक बने है तो उसके मैं पाँच प्रश्न क्यूकर बना दूँ या 10 क्यूकर बन जा, तो जितने भी भाई रेलेवेंट हैं क्वेश्चन उस पार्ट तै, भाई किसी किसी में 10 भी हैं तो 10 भी मैंने लिख रखे हैं, ठीक है। तो थारे मॉक क्वेश्चन भी उसी पार्ट के नीचे हैं भाई, देखा क्यूकर है। तो भाई देखो, यो भाई थारी एचटेट के अपने नोट्स। भाई पहला अपना तो कुत्ता या भाई थारी मास्टर टेबल, एनसीईआरटी के नोट्स हैं भाई थारे ये। तो ये छठी क्लास के बारे में देखो के है कि छठी क्लास की तीन किताब हैं, तीनों लिख दी। ये भाई इनके लेसन है, ये इनके ऑथर नेम है भाई, ठीक है। तो न्यू है भाई, फिर थारी भाई आगी पोइम और पोइट आगे भाई थारे, ठीक है। तो न्यू करते करते भाई आपां ने पूर्वी तक के भी आखिरी जो 16 का हैं पार्ट सारे कवर कर रखे हैं। फिर के भाई, या टेबल पूरी होता है या हर क्लास के शुरू में है। भाई बात सुनो, पहला भाई दिखाऊं मैं थमने कि के मैंने देना है थारे खातर। नू मत कहियो जी, यो आप तो नू कही थी, नू दे दिया, नू, या फिर या तो ना दिया, ना दी। भाई जो है यो है, समझ गए। फिर है भाई थारा जो तो भाई क्लास छठी का बुक पहली हनीसकल का पार्ट 1, ठीक है। उसमें के बताई थी मैंने पहला भाई थारा शुरू में कैरेक्टर, फिर है भाई थारी समरी। समरी भाई या हिंदी में लिखी है मैंने, अक थम भाई एक बार में स्पीड तै पढ़ दो इसने सारी ने, ठीक है। पढ़ दोगे, के लगेगा इसने पढ़ने में भाई थमने 10 मिनट नहीं लगे, 5 मिनट लगेंगी। फटाफट पढ़ के भाई थम देखोगे गेला, इमेज भी देखोगे, थारा दिमाग में बैठेगी। पेपर में भी थमने यार इमेज याद आओगी भाई, हाँ यार भाई वो था, वो बालक था, ठीक है, आ जाएगी याद थारे। पैट्रिक था भाई, वो लिखवाया करता, उस पर पेन गेला लिखा करता, वो छोटा सा बोलना उसके उड़े काम करया करता। तो इस तो बाद में भाई थारे हैं पीवाईक्यू और मॉक क्वेश्चन। देखो पीवाईक्यू क्यूकर है भाई, यो पीवाईक्यू भाई टीजीटी में 2019 में आया उड़ा है, तो यो लिख दिया मैंने। यो भाई थारा टीजीटी में 2020 में आया उड़ा है, इस पार्ट तै वो लिख दिया। और इस तो बाद में इसमें तो कोई क्वेश्चन नहीं आया, इसका मतलब यो है दो एक क्वेश्चन थे पूरे इस पूरे 7 साल में। मैंने इसमें भाई 7 साल के क्वेश्चन लिख रखे हैं। फिर हैं भाई थारे मॉक क्वेश्चन के है, पहला, दूसरा, तीसरा, पांच क्वेश्चन भाई इसमें थे, तो मैंने पांचों के पांचों लिख दिए भाई। के है, लिटरेरी डिवाइस भी है, मतलब सब कुछ है, देखते रहो तुम। फिर भाई थारा पार्ट 2 न्यू है भाई, How the dog found himself a new master. इसमें भाई डॉग के बारे में था कि एक कैरेक्टर है डॉग है भाई, डॉग की स्टोरी बता रखी है। तो न्यू डॉग के बारे में भाई या स्टोरी पढ़ोगे। फिर आगे पीवाईक्यू एक है, तो एक प्रश्न आया उड़ा भाई टीजीटी 2024 में, बस इस तरह कोई प्रश्न नहीं आया उड़ा इस पार्ट में। तो क्यों नहीं आया उड़ भाई? पार्ट इतने हैं, हर बुक में 10 पार्ट मानो, और भाई 5-7 मानो थम पोइम, तो 20, अप्रोक्स 20 तो एक पार्ट में हो गए जो मेन बुक है, 10 हो गए भाई थारे दूसरी बुक सप्लीमेंट्री में, और भाई इब देखो तो थम 15-16 और मानो, तो ये 35 पार्ट है, पोइम है, कुछ भी मानो, तो उनमें तो एक एक प्रश्न आओगा जब भी कितने हो जाएंगे, बहुत घणे हो जाएंगे। और कितनी है भाई, छठी तै लेकर 12वीं तक कितने पार्ट होगे भाई, तुम ला लो अंदाजा। एक में तुम 20 मानो एवरेज, तो बहुत घणे होगे भाई, 200-300 पार्ट होगे। 200-300 पार्टां में तो इतने प्रश्न थोड़ी पूछ लेगा। तो ये है भाई थारे मॉक क्वेश्चन, पर वो है भाई पढ़ने सारे हैं, के बेरा कौन से में कोड पर पूछ ले भाई। न्यू है, आपां चलते चलते यो भाई थारा तीसरा पार्ट, न्यू सारे के हैं भाई। तो या पूरी न्यू है जो करते इसमें PYQ दो आए होड़े भाई, एक TGT 19 में, एक TGT 21 में। तो फिर ये मॉक क्वेश्चन भी है भाई। तो तुमने देख लिया ना के है। तो यह है भाई थारी NCERT। ये देखो भाई तुम ग्रामर के बारे में, ग्रामर में के है, मन्ने थारे ती ग्रामर में के देणा है। दो चीज़ें भाई, एक तो भाई थारी जो नोट्स हैं थारे ग्रामर के वो, और दूसरी चीज़ है भाई थारे PYQ। तो ग्रामर के नोट्स भाई इब मैं प्रिपेयर करने लग रहा हूँ। ग्रामर के नोट्स भाई प्रिपेयर होंदे मैं थमने दे दूंगा। पहला है जो प्रिपेयर हो गया वो थमने दिखाऊंगा मैं, के के आखिर में बताऊंगा, के के मैं थमने ईब दूंगा, के के थमने और 10 दिन में, 15 दिन में मिलेगा। तो भाई क्वेश्चन देखो, क्वेश्चन के ऊपर मैं बहुत काम करया है, वो देखो के है भाई। 7 साल के chapter wise PYQ with solution, solution भी इसे है भाई, थमने पढ़ के मजा आओगा कि 7 साल के सारे PYQ मन्ने चैप्टर वाइज करे, जितने भी चैप्टर हैं, सारे छोटे छोटे भी चैप्टर हैं वे भी अलग कर दिए मैंने। किसी के दो भी क्वेश्चन पूछ रखे थे वो भी अलग तक करके मैंने कर दिया। और फिर सबसे मेन चीज़ के भाई, मॉक क्वेश्चन है भाई 3000 तै भी ऊपर, वो चैप्टर वाइज अलग अलग हैं। वो तुम देखोगे कि किस चैप्टर के, देखो मन्ने नू नहीं कर रखे भाई, सारे के 100-100 ले लिए। अगर किसी चैप्टर में तो भाई तीन क्वेश्चन पूछे होड़े आज तक 7 साल में, तो उसका मतलब क्या है भाई, वो चैप्टर इतना इंपॉर्टेंट नहीं है, तो उसके भाई मैंने 50 क्वेश्चन लिख दिए। अगर भाई किसी का एक क्वेश्चन पूछा होड़ा है तो उसके भाई मैंने 30 क्वेश्चन कर दिए। अगर भाई किसी लेसन में तो भाई नू पूछे होड़ा 30, 50, तो उनके भाई मैंने 100, 120 नू क्वेश्चन उसमें ऐड कर दिए। और भाई सारे के सारे क्वेश्चन, एक बात और सुनो, आगे दिखाऊंगा तुमने। तो देखो 3000 चैप्टर वाइज एग्जाम बेस्ड, भाई जो एग्जाम बेस्ड है ना वर्ड, यो भाई बहुत इंपॉर्टेंट है। क्योंकि बात सुनो भाई, कहण ने तो इंग्लिश भाई SSC में भी आवा है, पर उसमें भाई और इसमें भाई दिन रात का फ़र्क है। जो SSC की इंग्लिश है ना भाई, उसका पैटर्न देखियो, और एक बार भाई जो थारे क्वेश्चन पेपर में आ रही है ना भाई इंग्लिश, उसका पैटर्न देखियो भाई, टोटली डिफरेंट है। तो जो थारे PYQ थे उनके बेस्ड है भाई सारे 3000 ये, कोई नू नहीं है कि मैं SSC में तो ठा के चेप दिए, ठीक है। तो और भाई विद सॉल्यूशन, तो देखो ये भाई थारे जो PYQ हैं उनके बारे में दिखा रहा हूँ मैं कि PYQ और जो मॉक क्वेश्चन हैं वे क्यूकर हैं। तो पहला अपना सेंटेंस का था, तो चैप्टर वाइज हैं, 20-25 चैप्टर हैं, तो उनके अकॉर्डिंग सारे के नौ बना रखे हैं। तो देखो जो करता है ये PYQ है भाई थारे सारे, TGT 20 में आ रहा है, TGT 20, TGT 21, TGT 24 में भाई, PGT 19 में आ रहा है भाई, PGT 20 में आ रहा है, मतलब सीक्वेंस में है, नू नहीं है कि मैं जो TGT 2023 में आया होड़ा भाई, तो न्यू है भाई TGT 23, सारे भाई सारे क्वेश्चन PGT 20 में आए होड़े हैं, सारे न्यू है भाई सीक्वेंस में। TGT 24 में, पहला TGT के हैं जो कहते TGT 18, 19, 20, 21, 22, फिर PGT के न्यू 18, 19, 20, 21, 22, 23, 24 तक, तो न्यू है भाई, ठीक है। तो भाई यो एक था, एक पेज मैंने ऐड कर रखा है इसमें, आगे भी इसमें पेज, नू मत सोचियो कि एक पेज था तो एक पेज दे दिया यो। ये भाई पहला पेज मैंने ऐड कर रखा है। नू नाउन का भाई PYQ थे ये सारे, सारे TGT के थे, TGT 20, TGT सारे भाई देख लियो तुम, ठीक है। तो यो प्रश्न TGT 18 में था, TGT 20 में था भाई। तो घणे घणे भी प्रश्न है भाई, जितने हैं सारे मैंने ऐड कर रखे हैं, एक भी प्रश्न नहीं छोड़ रखा। TGT 21 का है भाई, जो TGT 21 में ये दो प्रश्न पूछे होड़े, TGT 19, 18। तो नू करते करते तो आगे देखो थारे पार्ट ऑफ स्पीच, यो आठवां चैप्टर है, नू नहीं है, सीक्वेंस में नहीं है ये, मतलब एक एक पेज है पहला। तो नू PYQ भाई थारे, ये किसे की तै आया होड़ा भाई, TGT 18, 18, यो भी भाई 22 में आया होड़ा है, यो TGT 19 में आया होड़ा है, यो 19 में आया होड़ा भाई, यो 23 में आया है, यो 20 में आया है, यो 20 में आया है। तो नू है भाई TGT 24 में आया होड़ा भाई यो। तो ये है भाई थारे क्लोज के प्रश्न है भाई, जो क्लोज नहीं पाया करे, आइडेंटिफाई करो नाउन क्लोज कौन सा है, कौन सा के है भाई, तीन में एडजेक्टिव क्लोज है, एडवर्ब क्लोज है, कौन सा है। तो ये सारे, ठीक है, ये PYQ हैं। इनके नीचे मॉक क्वेश्चन देखो, इसमें 11 क्वेश्चन थे, 11 क्वेश्चन करे पाछे मैंने कर दिया इसमें ऐड मॉक क्वेश्चन। तो हर एक चैप्टर में न्यू मॉक क्वेश्चन के नाम तै फिर सारे 100, 200 या 150 क्वेश्चन थारे दे रखे हैं मैंने न्यू है इस पैटर्न पे। तो न्यू भाई वर्ब टेंस का, इसमें भाई सारे देखो, इसमें भाई ये 18 में आया होड़ा है, जो भाई 18 में, TGT 20 में, सारे जितने भी क्वेश्चन है ना भाई, सारे न्यू हैं 19 में। तो समझ गए ना तुम, एक एक के दिखाने की जरूरत है भाई। ये बात करेंगे भाई थारी वोकैब की। भाई वोकैबलरी में क्या करें हमने, भाई ये थारे इंपॉर्टेंट पांच चीज़ हैं जो थारे पेपर में पूछे हैं, पूछ सके हैं। के के भाई, सिनोनिम एंटोनिम पूछ सके हैं, ईडियम फ्रेज पूछ सके हैं, fixed preposition, one word substitution और भाई स्पेलिंग्स। ये पांचों चीज़ भाई मन्ने 700, 700, 700, 700, 700 करके टोटल होगी भाई 3500। तो भाई 3500 मोस्ट इंपॉर्टेंट है भाई ये। मतलब के है, ये तो थमने करनी ही करनी है, ये तो भाई थारे टिप्स पै होणी चाहिए, समझ गए। अरे भाई क्वेश्चन क्या होगा कि सर क्या ये सफिशिएंट है? भाई सफिशिएंट तो कुछ भी नहीं होंदा भाई, बात है जो एग्जामिनर है उसके ऊपर। भाई कोई एग्जामिनर आ गया ठीक ठाक सा, भाई थोड़ा सा पढ़ा लिखा, थोड़ा ठीक सा आ गया, तो वो भाई ठीक ठाक प्रश्न बनाओगा, ज़्यादा उसे नहीं बनाओगा। और कोई आ गया भाई माच्या होड़, जमा नू दिखाण खातर है भाई, मन्ने तो के के आवे है, तेरा कित कित तै प्रश्न ढूंढ दे, तो भाई उसका आगे तो किस्से की नहीं बस आवे, वो कित तै कुछ भी पूछ सके, समझ गए। तो भाई पर ये भाई थारे मोस्ट इंपॉर्टेंट, तो भाई 700 सिनोनिम और एंटोनिम है, 700 इडियम फ्रेज है भाई, 700 फिक्स्ड प्रीपोजिशन है, 700 वन वर्ड सब्स्टिट्यूशन है भाई, 700 स्पेलिंग है, ठीक है। और उस तै अलग के है भाई, 7 साल के थारे PYQ हैं भाई, चैप्टर वाइज के सिनोनिम के जो PYQ हैं वे इकट्ठे भाई, इडियम फ्रेज के जो PYQ हैं वे इकट्ठे, फिक्स्ड प्रीपोजिशन के इकट्ठे, न्यू सारे के। देखो ये क्यूकर है, यो भाई थारा वोकेबलरी का भाई, भाई ये है साइनो एंटो। देखो पहला वर्ड दे रखा है भाई, उसका मीनिंग है, फिर उसके भाई सिनोनिम है तीन, फिर उसके एंटोनिम है तीन, ठीक है। तो ये सारे न्यू है भाई, 700 हैं भाई, ये न्यू चले जाएंगे ये। तो ज्यूकर तो भाई ये इडियम फ्रेज है। इडियम फ्रेज में क्या है भाई, पहला है ए ब्लेसिंग इन डिसगाइज, मतलब पहला उसका मीनिंग है भाई, फिर उसका एग्जाम्पल है उससे रिलेटेड, ठीक है। तो न्यू चलते चलते ये भाई वन वर्ड सब्स्टिट्यूशन है, मीनिंग क्या है भाई, एग्जाम्पल है। ये भाई थारे के गया फ्रेजल वर्ब है भाई, फिक्स्ड प्रीपोजिशन है, ये इनका भी भाई यो चीज़ है भाई, इसका यो है, इसका मतलब है भाई उसका एग्जाम्पल है। फिर भाई थारी स्पेलिंग है, स्पेलिंग की गैला भाई एक दो बार भाई कमेंट आया था कि सर हमने भाई याद करण में आसानी रहे है, जो उसका मीनिंग है वो भी बताया करो। तो उसका मीनिंग भी भाई मैंने गैला ही लिख दिया भाई, थारे याद करण में आसानी रहे तो कर लियो, ठीक है। ये भी भाई 700 हैं। फिर भाई इनके PYQ हैं, ठीक है। तो न्यू है 2018 में आया, 18 में, तो सारे न्यू है भाई। यो TGT 19 में आया भाई, देख लियो तुम, यो TGT 20 में आया है, यो TGT 19 में, 20 में, तो TGT PGT सारे हैं भाई, इसमें कोई नहीं छोड़ रखा। TGT 21 में, TGT 21 में आया भाई। तो ये बात सुनो भाई, हो गया ख़त्म। ये बात करेंगे थारे लिटरेचर के ऊपर। भाई लिटरेचर में बहुत झोल है भाई, के झोल है वो सुनो। पहली चीज़ के भाई, आपा मैं दूंगा थमने भाई relevant topic wise notes, British, American, Indian, या और भी जो भी एडिशनल होगा वो। भाई रेलेवेंट का समझो भाई मतलब के है। भाई थम नू मत एक्सपेक्ट करियो कि मैं थमने नेट के लेवल के नोट्स दूंगा। क्यों नहीं दूंगा, उसका रीज़न है भाई, अगर थम भाई इंग्लिश लिटरेचर में बड़ोगे ना, तो भाई के है, या तो भाई थम इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट कर लो, या फिर के है, अगर भाई थम 10 किताब लियाओ मोटी मोटी 1000-1000 पेज की, जब भी थारा लिटरेचर पूरा नहीं होगा। तो आपा भाई थारे पेपर तै बाहर नहीं जांदे भाई कित्ते भी। अगर भाई आज तक PYQ में एक राइटर का एक भी क्वेश्चन पूछा होड़ा, तो उसके बारे में आपा ने उसके आसपास का सारा डाटा मैं थमने दूंगा। पर इसका मतलब यो नहीं है भाई कि जमा जो किते बैठा है भाई, उड़े जंगल में बैठ कर कोई किताब लिख दी, उसका भी दूंगा थमने मैं, समझ गए? के मतलब है कि भाई जितना ज़रूरी है सिर्फ उसके नोट्स बनाओगे भाई, फालतू नहीं। तो बाकी सारा आपा कवर करेंगे। 7 साल के PYQ, उसके एज वाइज, मान लो ब्रिटिश है तो ब्रिटिश में जितने भी एज हैं उनके भाई इंपॉर्टेंट भाई जितने राइटर हैं, उनके भाई जितने इंपॉर्टेंट वर्क हैं, तो उनके बारे में सारे उनके PYQ देवांगे भाई, ठीक है। और भाई के है, जितने भी मिसलिनियस टॉपिक हैं सारे, ज्यूकर तो भाई 7 साल के PYQ भी भाई मिसलिनियस टॉपिक के भाई, मिसलिनियस टॉपिक का मतलब क्या है भाई, कोई भी अवार्ड है जीते होड़े भाई किसे किसे ने, क्योंकि प्रश्न पूछ रखे हैं भाई कि नोबेल प्राइज लिटरेचर का किसने जीता होड़ा है, इस तरीके के। तो भाई थारे जो लिटरेरी टर्म्स हैं, फोनेटिक्स वगैरह सारे इनके भाई नोट्स और PYQ भी भाई मैं तन्ने दूंगा। फिर भाई इस तै आगे थारी इंग्लिश की पेडागोजी, ठीक है। यो भी भाई पिछले कुछ टाइम तै घणा इंपॉर्टेंट है। कई बार पूछा जाए भाई कि इंग्लिश पेडागोजी नहीं बताओ सर, इंग्लिश पेडागोजी के बारे में वीडियो बनाओ। तो भाई इंग्लिश पेडागोजी में देखो मैं थमने के के दूंगा भाई, complete notes for common part, common part खातर, और जो सब्जेक्ट स्पेसिफिक में थारे 5-10 नंबर आवे हैं। देखो इब के चल रहा है नया पैटर्न कि भाई एक तो थारे कॉमन पार्ट में पूछ लेंगे 5 नंबर का पैरा, उस तै अलग भाई 10 नंबर की पेडागोजी। ग्रामर तो ऐसी तैसी करागी, देंदे नहीं ग्रामर ने, तो उस चीज़ खातर भी। और भाई जो थारा सब्जेक्ट स्पेसिफिक में तो भाई पेडागोजी पूछी जाए, तो उन सब खातर भाई कंप्लीट नोट्स प्लस भाई सारे 7 साल के, 7 साल में तो भाई 2 साल में आई है पेडागोजी, तो मतलब 2 साल के मानो PYQ of all three levels, PRT, TGT, PGT, सब के दूंगा भाई। फिर भाई थारी तीसरी चीज़ क्या है, 500 भाई मॉक क्वेश्चन है भाई विद सॉल्यूशन। 500 के हैं भाई मॉक क्वेश्चन पेडागोजी के, वे भी भाई थमने मिलेंगे। ज्यूकर तै भाई यो थारी इंग्लिश पेडागोजी, ये नोट्स दिखा रहा भाई थमने मैं, PYQ भी हैं आगे। तो इंट्रोडक्शन है भाई, इंट्रोडक्शन में क्या है भाई, what is language, भाई लैंग्वेज के हो है। फिर भाई क्या है, कैरेक्टरिस्टिक्स ऑफ लैंग्वेज, आर्बिट्रेरी हो है, डायनेमिक हो है, प्रोडक्टिव हो भाई। तो इस तरीके तै आपां आगे चलेंगे। फिर भाई क्या है, अबाउट इंग्लिश लैंग्वेज, भाई इंग्लिश लैंग्वेज के बारे में के है भाई, पहला थी भाई वह केल्टिक लैंग्वेज थी, फिर भाई इन्वेजन होया, नॉर्मन कॉन्क्वेस्ट होया भाई, फिर प्रिंटिंग प्रेस आई, शेक्सपियर आया भाई, मतलब के भाई सारा अपन ने एक पूरा सीक्वेंस में बना रखा है। फिर बात आगी भाई English in India, English India के बारे में। भाई थम इंग्लिश की पेडागोजी पढ़न लग गए, इंग्लिश के बारे में तो थम जानोगे ना भाई, इंग्लिश की शुरुआत कड़ तै होई, क्यूकर के होया उसमें। तो न्यू भाई इंग्लिश का भाई इंडिया में के स्टेटस है भाई, आर्टिकल यो यो, एक्ट के के हैं भाई, एट शेड्यूल में के के है, ठीक है। ये मैकमिलन मिनट आए थे, कोठारी कमीशन, एनसीएफ, ये भाई थारे सारे इंग्लिश पेडागोजी ते रिलेटेड पार्ट हैं भाई। एम्स ऑफ इंग्लिश के के हैं, है ना। तो भाई देख लियो, ठीक है। ये बात थारे भाई, ये दूसरा चैप्टर है भाई, इसके भी भाई न्यू है, एक्विजिशन के है, लर्निंग के है भाई, भाई बीआईसीएस के है, कैल्प के है, देख लियो भाई थारे कोड स्विचिंग के है, कोड मिक्सिंग के है। ये भाई इबे थोड़े थोड़े मैं और भी करूँगा इनने, ठीक है ना। ये देखो भाई थारे पीवाईक्यू भाई टीजीटी 23 में आया है, 24 में न्यू है भाई, मतलब सारे जो टीजीटी 24 में आया है भाई, जो टीजीटी 23 में आया है, टीजीटी 23 में आया है, टीजीटी 24 में आया है, 23 में आया है, तो न्यू सारे पीवाईक्यू भाई थारे, ठीक है। ये बात आगी भाई कि ये नोट्स भाई किसने लेने चाहिए, किसने नहीं लेने चाहिए। यो सामान हो गया थारा पूरा। अगर इस तै अलग भी थमने कोई लग गया कि सर इसमें या चीज़ रहगी, तो वह भाई कमेंट कर दियो, मैं थमने उसमें ऐड कर दूंगा, ठीक है भाई। इब भाई आपां बात करांगे कि ये नोट्स भाई किसने नहीं लेने चाहिए। तो भाई बात सुनो भाई, जिस बालक के धोरे भी ना भाई इतना टाइम है कि वो भाई तड़के उठते ही उसने, मतलब कुल मिला के बात यह है, सोण तै अलग और खाण तै अलग उस धोरे कोई काम नहीं, तो भाई उसने ये नोट्स नहीं लेने चाहिए। उसने क्या करना चाहिए भाई, तड़के उठ के अपना भाई पढ़न लागे, अपने हैंड रिटन नोट्स बनावे। भाई बात सुनो, जो तो मन्ने थारे ती दी है एनसीईआरटी की समरी, पर भाई एनसीईआरटी की समरी में हर चीज़ थोड़ी है। कोई बाई चांस कोई इसी चीज़ भी रहगी होगी भाई जो थारे पेपर में पूछ ले, है ना, इसी हो सके ना भाई। तो अगर एक तो भाई किताब पढ़नी, एक भाई थमने समरी पढ़नी, तो भाई बहुत फ़र्क है। अगर भाई किसी धोरे टाइम है तो भाई थम नोट्स थमने नहीं लेने चाहिए। थम भाई अपनी तैयारी करो अपने ढंग के तरीके से, जो सही तरीका है। सही तरीका के है, बैठ के प्रॉपर नोट्स बनाओ, ग्रामर के, सारी चीज़ें के, पीवाईक्यू ने भाई एनालाइज करो, उन देख देख के फिर भाई उनके टॉपिक वाइज थम के करो भाई, यो टॉपिक का मन्ने नहीं आंता तो उसका पूरा चैप्टर दोबारा पढ़ो। उस तरीके से थमने भाई प्रॉपर जो तैयारी होया करे भाई, वा करने की ज़रूरत है, अगर थारे धोरे टाइम है तो। और भाई ये बात है किसने लेने चाहिए भाई, जिस धोरे भी टाइम कम है, अब भाई थमने रेडीमेड सामान चाहिए तो भाई थम ले सको इसने। भाई लेण का थमने भाई थम अपना देख लियो, लेण के ऊपर मैं कुछ नहीं कहता भाई, थमने जी करे तो ले लियो, नहीं करे तो मत लियो भाई। मन्ने नू बता दी किसने नहीं लेने चाहिए, ठीक है। तो बात आगी भाई ईब कि ये सर इतने नोट्स भाई इनका प्राइस क्या है, अरे के है, क्यूकर क्यूकर दोगे, बात सुनो भाई। ये देखो भाई, मैंने ये नोट्स भाई थारे तीन पार्ट में बांट रखे हैं। पहला के है भाई, थारा जो बालक टीजीटी इंग्लिश की तैयारी करनी है उस खातर, एक है भाई जो पीजीटी इंग्लिश की तैयारी करनी है उस खातर, एक है भाई जो टीजीटी पीजीटी दोनों का पेपर देगा उस खातर। भाई पहले में के मिल लगा, टीजीटी इंग्लिश वाला ने एनसीईआरटी में छठी ते 10वीं तक की एनसीईआरटी मिल लगी, पीजीटी वाला ने के मिल लगा, नौवीं ते 12वीं की मिल लगी। टीजीटी इंग्लिश ने ग्रामर नोट्स मिलेंगे, पीजीटी वाले ने भी ग्रामर नोट्स मिलेंगे। टीजीटी इंग्लिश ने TGT PYQ mock question, PGT वाले ने पीजीटी के पीवाईक्यू सारे और भाई मॉक क्वेश्चन सारे। वोकैब भाई दोनों ने बराबर, जो पेडागोजी है उसमें भाई पेडागोजी और थारे टीजीटी में आए और जो क्वेश्चन है वो, और भाई जो पीजीटी इंग्लिश वाले हैं उसमें भाई थारी इंग्लिश पेडागोजी और पीजीटी के पीवाईक्यू पेडागोजी के, ठीक है। प्लस इसमें क्या भाई पीजीटी इंग्लिश वाला खातर कि भाई लिटरेचर और उसके पीवाईक्यू एडिशनल हैं, उसमें एक्स्ट्रा हैं। भाई लिटरेचर मैंने टीजीटी में क्यों नहीं ऐड कराया, उसका भी भाई रीज़न है भाई। बस 2022 में भाई एक बार क्वेश्चन पूछे गए थे, वो भाई कोई संकी आ गया था, उसने भाई उसमें ऐड कर दिए, तो उसमें कोई तुक नहीं बनता। टीजीटी इंग्लिश वाला खातर लिटरेचर की ज़रूरत नहीं है, तो इसमें नहीं है, ठीक है। पीजीटी खातर भाई लिटरेचर और पीवाईक्यू दोनों चीज़ हैं, पर अगर कोई बालक भाई दोनों पेपर की इकट्ठी तैयारी करे है तो उस खातर के है भाई, वो सुनो भाई, एनसीईआरटी छठी ते 12वीं तक की कंप्लीट, भाई ग्रामर नोट्स कंप्लीट सारे, और जो थारे पीवाईक्यू थे टीजीटी और पीजीटी के जो मैंने दिखाए थे कट्ठे सारे, और भाई मॉक क्वेश्चन थारे कट्ठे सारे, और भाई जो थारी वोकेबलरी थी वह भी, इंग्लिश के जो पेडागोजी में प्रश्न हैं वे भी भाई टीजीटी और पीजीटी के सारे कट्ठे, और भाई जो लिटरेचर है वो पीवाईक्यू वे भी भाई सारे कट्ठे। और भाई इन खातर एक है भाई गिफ्ट, जो भाई मन्ने सिर्फ इन खातर है टीजीटी पीजीटी कॉम्बो वाले खातर, कि जो मन्ने 75 हार्ड में वीडियो बनाने लग रहा हूँ, उनके भाई जितने भी पीवाईक्यू है ना, उनकी सारे की पीडीएफ थमने दूंगा मैं। क्योंकि नू मान के चलो भाई एवरेज 35 क्वेश्चन है, 35 गुणा में 75 कर दो भाई, कितने हो गए, इतने क्वेश्चन थमने और भी मिल जाएंगे, ठीक है। तो भाई बात आ गई प्राइस के ऊपर कि सर प्राइस के है, यो तो प्राइस इतना हमने घणा लग गया है, न्यू है, न्यू है, जो भी है, ठीक है। भाई बात सुनो, मन्ने भाई क्वालिटी के ऊपर कोई कॉम्प्रोमाइज़ नहीं करा, ठीक है ना। भाई इतनी या है मेरी मेहनत भाई, ठीक है, या भाई मेरी मेहनत है, सच बात या है। इसमें भाई मन्ने कोई भी बात सुनो तमने भाई, मैं 500 रुपया में कबाड़ बेच सकूँ भाई, कबाड़ बतेरे बेचे भी हैं भाई, थमने सबका बेरा भाई कौन के कर रहा है, ठीक है। तो भाई मन्ने उसा नहीं बनना, मन्ने भाई अपनी ओड़ तै जो जितना मैं जोर ला सकूँ था, मन्ने उतना जोर लाया भाई। और आगे भी भाई अगर कुछ भी कमी लगेगी तो उसने मैं पूरा करण खातर मैं जिम्मेवार हूँ भाई। और आगे भी भाई नू नहीं है बस थमने इब ये नोट्स दे दिए, आगे खत्म भाई थारा। देखो एक और बात सुनो ध्यान तै भाई, मन्ने ये नोट्स ना, मन्ने नू सोच के नहीं बनाए कि मैं थमने एचटेट के नोट्स देने लग रहा हूँ। मन्ने ये नू सोच के बनाए हैं कि भाई ये नोट्स हैं थारे स्क्रीनिंग खातर। अगर भाई स्क्रीनिंग में थारा इसमें तै पेपर क्लियर ना हो ना इन नोट्स में तै, तो भाई मन्ने नू कह दियो, सर म्हारे रुपये उल्टे दे दो, म्हारा तो कुछ नहीं होया, नुकसान कर दिया आपने। तो भाई मन्ने अपनी ओड़ तै ये नोट्स भाई जमा नू सोच के बना रखे हैं कि भाई स्क्रीनिंग, टीजीटी, पीजीटी कुछ अलग नहीं सोच के बना रखे भाई, ये अल्टीमेट चीज़ है, इसमें भाई बाहर इस तै कुछ नहीं है। इब तो भाई प्राइस देखो के है, जो भाई टीजीटी आले हैं बालक, उन खातर भाई प्राइस है 899, पीजीटी आला खातर भाई 999, और भाई जो कॉम्बो लेगा उस खातर भाई 1199। पर भाई थारे खातर एक ऑफर है भाई, क्या ऑफर है कि भाई पहले डे 3 दिन, कद तक, कद तक भाई, आज है भाई थारी 6 अप्रैल, 6 अप्रैल तै लेकर भाई थारे 9 अप्रैल तक, मतलब 10 ने भी नहीं है, सिर्फ 9 अप्रैल तक। के भाई इसना कितना करा भाई, 899 भाई कम है, इस तै कम तो के उसका हूँ तो देखो तो, पर भाई थारे खातर पहले 3 दिन सिर्फ के भाई इसका प्राइस भाई काट के कर दिया अपन ने 699, इसका प्राइस भाई 200 रुपये कम कर दो, इसका भाई थारा हो गया 799, इसका भाई, इसका मतलब 200 काटो, इसका बच गया भाई थारा 999। तो भाई यो थारा है प्राइस। और भाई यो जो प्राइस है ना, यो सिर्फ भाई 3 दिन खातर है, 9 अप्रैल तक है भाई, उसके बाद में यो प्राइस नहीं है। उसके बाद में भाई थमने यो प्राइस पे करना पड़ेगा। जो भी अगर वीडियो ने बाद में देख रहा है तो भाई यो ऑफर सिर्फ 9 अप्रैल तक है, या भाई घणा करो एक्सटेंड कर दें भाई 10 अप्रैल तक है। 10 अप्रैल के बाद भी अगर कोई 11 अप्रैल में अगर वीडियो देख रहे हैं ना भाई, तो यो ऑफर भाई थारे खातर नहीं है। यो भाई अगर लेट वीडियो पहुंची है तो भाई कुछ नहीं कह सकते। यो भाई म्हारे जो सब्सक्राइबर थे, जो पहला तै जुड़ रहे हैं भाई, यो ऑफर नू मानो उन खातर है। तो 10 अप्रैल तक भाई थारा यो प्राइस चलेगा। इसका क्या चलेगा भाई, 699, यो भाई थारा 799, यो भाई थारा 999, ठीक है। तो ईब भाई थारे ऊपर है भाई, थमने के लेना है के नहीं लेना भाई, थम वो अपना देख लियो, ठीक है। ये भाई बात है कि सर यो हमने मिलेगा क्यूकर, हमने के करना है, how to get notes, भाई थमने नोट्स क्यूकर मिलेंगे वो देखो। तो भाई स्टेप 1 के है, यो नंबर है भाई 770 780 770 5, इस नंबर पे भाई थमने करना है गूगल पे। जोन सा भी भाई थमने लेना है, भाई थमने टीजीटी वाला लेना है, पीजीटी वाला लेना है या कॉम्बो लेना है, उसके अकॉर्डिंग भाई थमने, भाई अगर थम 10 तारीख तक वीडियो देख रहे हो तो भाई थमने जो ऑफर प्राइस है, जो मैंने कम करके बताया 200-200 रुपये, वे पे करने हैं। अगर भाई थम 11 ने देख रहे हो, 11 अप्रैल, तो उसके बाद में भाई थमने ऑफर नहीं है, जो थमने ऊपर लिख रखे थे वे रुपये पे करने हैं। वे पे करके थमने भाई इस नंबर पे ए के करना भाई, व्हाट्सएप मैसेज करना है, के के लिख के, थारा नाम लिख के, थारी ईमेल आईडी और भाई जो पेमेंट का स्क्रीनशॉट है वो थमने उस पर सेंड करना है। के के तीन चीज़ें भाई, नाम, ईमेल आईडी और पेमेंट का स्क्रीनशॉट। ये बात सुनो भाई, थारा स्टेप हो गया 2, दूसरा कंप्लीट, थमने मेरे धोरे भेज दिया। उसके बाद में भाई थमने के है भाई, 15 अप्रैल तक मैं सारे के सारे जो नोट्स हैं, दो चीज़ां छोड़ के, एक तो भाई इंग्लिश ग्रामर और दूसरी चीज़ है भाई थारी इंग्लिश लिटरेचर, इन दो चीज़ां छोड़ के भाई जो बाकी सारा सामान है वो थारा मैं 15 अप्रैल तक प्रोवाइड कर दूंगा। कित प्रोवाइड करूंगा? या तो भाई मैं व्हाट्सएप पे एक ग्रुप बना लूँगा, या फिर थारी जो ईमेल आईडी है ना भाई, उसके ऊपर मैं थमने मेल करूँगा। तो अपनी ईमेल आईडी वा लिखियो जो थमने चालती हो। नू मत करियो भाई, या तो जी फलाने की थी, या तो मेरे दादा की थी, मेरे बाबू की थी, भाई ना, थमने वा ईमेल आईडी भरनी है जो थम भाई खोल खोल के देखदे हो। तो उसके ऊपर मैं थमने प्रोवाइड करूँगा। उसके बाद में भाई थमने वो पढ़ने हैं। दो चीज़ जो मैंने बताई थारे ती, इंग्लिश ग्रामर और भाई इंग्लिश लिटरेचर, वे दो चीज़ इसी हैं भाई जिनके ऊपर मैं काम करने लग रहा हूँ। वो भाई थमने 5-7 दिन और लेट मिलेंगे, मतलब 20-25 तक थमने वे मिल जाएंगे। इतना थम यो सौदा पढ़ो, एनसीईआरटी पढ़ो, पीवाईक्यू करो, वे जब तक थमने मैं दे दूंगा, ठीक है। या वीडियो आज क्यों लेकर आया मैं, उसका भी रीज़न है, क्योंकि भाई थम कहो थे कि सर पेपर आ गया और भाई हमने जो तैयारी करने खातर डिले होने लग रहे हैं, तो हमने जो भी तैयार है वो सामान दे दो। तो भाई ईब तक तैयार था यो, तो मैं यो मैंने थारे खातर दिखा दिया, यो भाई थमने 15 तारीख तक मिल जाएगा। तो ठीक है भाई, तो भाई जो भी बालक आड़े ती पहुंचा है उसका भाई बहुत बहुत धन्यवाद। भाई कमेंट करके बताइयो थमने जो नोट्स हैं वे किसे लगे। भाई लेना ना लेना एक अलग बात है, तो थमने नू जरूर बताणा है कि जी रिव्यू जरूर दियो भाई कि सर यो हमने इसा बढ़िया लाग्या भाई, कोई चीज़ भूंडी लागी वा हटा देंगे, बता दियो, कोई चीज़ ऐड करनी होगी वा भी बता दियो, ऐड कर देंगे, ठीक है। अब भाई थारे स्क्रीनिंग के पेपर खातर थारी गैल रहेंगे, टेंशन ना लो, सारे भाई पूरा मटेरियल मेरे पर छोड़ो, पढ़ना थमने है भाई। दो ही चीज़ है भाई, है ना। ये तो थम सोचोगे पढ़ के भी मैं चला जाऊँ थारे नाम का तो वो काम चल कोन्या ना, तो मैं चला भी जाता भाई, है ना। तो ठीक है भाई, thank you भाई। कोई भी चीज़ थमने बढ़िया लगी तो भाई कमेंट कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो भाई, सब्सक्राइब कर दियो। अर भाई इस वीडियो ने पहुँचा दियो भाई, जड़े तै भी पहुँचाणी थमने। ठीक है भाई, thank you.